तारू घरे आवे खाती तो का करू कइले बहने फोन हवा बतावे खाती बारो बतार ना खात हो हम का रख ले हब दोसन गेहूं डाल खाती हो कि मदद रख ले हब दोसन गेहूं डाल खाती हो। मिलता न छुट्टी कारखानवा से। अच्छा रहती तो हंसुआ न धरे देती बस बस अब ढेर मलाई मरा गई ए राजा लोग में लूक लगता खटला से दुनु ढेर भूख लगता। अब का लागल बड़ू नौकरी छोड़ावे खाती कब का हमरो तो चाहे घर खाते बड़ो भतार ना खात हो हम का रख ले हब दोसर गेहूं डाल खाती हो कि मदद रख ले हब दोसर गेहूं डाल खाती हो। हमके छोड़ के दोसर जदी खास होई चल ना जदी जे इजतिया के नास होई बर्दाश्त करे के पड़ी कृष्णा बेदर देखे सारे हो खूटी से फाट जाता सारे हो तारो जबर तारो वीडियो देखावे खातिर सुना जब छठ पाता बाबे खाते बारो भतार नावे खात हो हम का रख ले हब दोसर गेहूं डाल खाती हो मदद रख ले हब दोसर गेहूं डाल खाती हो। कइले बहने फोन हवा बतावे खाती बारो भतार ना खात हो हम का